पूजन विधि केर बरस बी, आगमन काल केर दूसरा एतवार, दिसंबर महीना केर 10 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत मार्कुस केर लिखल, अध्याय 1 वचन संख्या 1 से 8 तक। सुसमाचार पाठ के सुनाब। ईश्वर केर बेटा यीशु ख्रीस्त केर सुसमाचार केर शुरू ईसायास नबी केर पुस्तक में लिखला है, देख मैं अपन दूत के तोर आगे भेजात हूँ, वो तोर डहर तैयार करी। सुनसान रईज में हाँक देवैया केर आवाज, प्रभु केर डहर तैयार करा, ओकर डहर सोझ कर देवा। इकरे मुताबिक जौन बपतिस्ता सुनसान रईज में दिस्तर होलक, जे पाप क्षमा लगिन पछतावा केर स्नान केर उपदेश देवत रहे। सगरो यहूदिया और यरूशलेम केर आदमीमान जोहन आवत रहाई और अपन पाप स्वीकार करके जर्दन नदी में उकर से स्नान लगत रहाई। जोहन ऊंट केस केर लुगा पिंधल रहे, डांडा में चमड़ा केर कसना कसले रहत रहे, उकर खैक फफा फेंगा और जंगल केर माउद रहे। वो अपन उपदेश में कहत रहे, मोर पाछे जे अवैया है से मोर से बगरा जोरगार हेकाई, मोय तो निहेर के उकर जूता केर फीता छोरे केर हों लायक ना खो। मोय तोहरे मन के पानी से स्नान देवात हों, वो तोहरे के पवित्र आत्मा से स्नान देबाई। प्रभु का सुसमाचार। हे ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश, संदेश देवैया है को फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के पाठ के मुख्य विषय ये है कि यीशु के हमार दिल में स्वागत करे लगिन जोहन बपतिस्ता के उपदेश सुन के अपन पछतावा के, अपन पाप मन के स्वीकार करके पछतावा करे चाहिए और ओकर तपस्या और नम्रता के नमूना अनुसरण करे चाहिए। छोटकर रूप में कहबो होले मुख्य विषय है कि यीशु के हमार दिल में स्वागत करे लगिन मान फिराव करे और नम्रता के गुण अपनायक एकदम जरूरी है। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आगमन समय के दूसरा एतवार दिन जन्म परब के तैयारी लगिन पवित्र कलीसिया आज के सुसमाचार पाठ द्वारा संत जोहन बपतिस्ता के उपदेश और जीवन के नमूना हमारे सामने रखेल। आज के सुसमाचार पाठ में संत मार्कुस जोहन बपतिस्ता के ईसायास नबी के पुस्तक में लिखल अनुसार ईश्वर बड़ से भेजाल एक दूत है के कहेल। मसीह राजा ये दुनिया में आवे के आगे उके ग्रहण करे लगिन डहर तैयार करैया है के कहेल और उकर उपदेश के सुनसान राइज में हाँक देवैया केर आवाज है के कहेल। बाइबल में सुनसान राइज ईश्वर के पासे रहे, उकर से मुलाकात करे और उकर संगे नजदीक संबंध जोड़े केर गोटे प्रतीक है के। सुनसान राइज से जोहन बपतिस्ता केर हाँक और आवाज केर मुख्य विषय रहे हमार जीवन केर टेढ़ा मेढ़ा डाहर के सोझाएक, अपन पाप मन के स्वीकार करे, उकर लगिन पछतावा करे और ईश्वर से क्षमा मांगे और ईश्वर और पड़ोसी मन संगे नवा संबंध जोड़े। हमार डाहर टेढ़ा मेढ़ा होवे के मुख्य कारण है कि हमार पाप, स्वार्थ, टेढ़ा मतलब और उल्टा सीधा मनोभाव, खराब व्यवहार और विश्वास के कमजोरी। तो आज फिर से जोहन बपतिस्ता अपन उपदेश और जीवन के नमूना द्वारा हमरे के अपन जीवन के डहर के सोजायक हमार जिये के पूर्ण धारा और मनोभाव में कुछ ना कुछ बदलाव आने के लगिन न्योता देवे। हमार जीवन डहर के सोजाय के माने है के दुनियादारी डहर के छोड़ के यीशु ख्रीस्त के सिखाल सुसमाचार के डहर में गोइर आवे। अनेक बेर हमरे मान यीशु के सिखल सच्चा और निस्वार्थ प्रेम, समर्पित सेवा, बलिदान, तकलीफ में पड़ल आदमी मन लगिन दया के काम, परक भलाई के चिंता और क्षमा देवा देवी से मेल मिलाप बनाई रखे के डहार के छोड़ के दुनिया के पाप दोष, स्वार्थी मनोभाव, दुर्नीति, अन्याय, बेईमानी, लड़ाई झगड़ा, चुगली चपाटी और निंदा गिला, अशांति, अनमेल, धोखाबाजी, दगाबाजी, निशाबाजी, बहानाबाजी और रकम रकम के बाजी बाजी के अनुसरण करे खोजिल। यह के ठेढ़ा मेढ़ा डहर जेके जोहन बपतिस्ता स्वजय कहल। हमरे कभी कभी क्यों क्यों मन के कहिल कि वो फलना आदमी टेढ़ा आदमी है के, चाहे तिड़ुआल आदमी है के, का लगी निशान कहिल। जरूर उसन आदमी के व्यवहार उसने है आहे होई। अगर क्यों टेढ़ा आहे होले प्रभु के अपन मनोभाव और सोचना के सोझे कैल नहीं होले अवैया मसीह राजा ओकर दिल में काले के ढुके परबाई, काले के ढुके परबाई। पछतावा के माने है के पाप मन के फिटियाक और ईश्वर के प्रेम बटे घुरावे, ईश्वर बटे मोहराए, ईश्वर के डहार बटे घुर आवेक एकदम जरूरी है। ईश्वर के प्रेम बटे मोहरायक लगिन विनती प्रार्थना ऊपर जोर दे के ईश्वर के हमारे जीवन के खुटा, जीवन के केंद्र बनाए के एकदम जरूरी है। कारण कि ईश्वर के शक्ति बिना हमरे अपन शक्ति से एकला कहियो कहियो पापी जीवन के छोड़े नहीं पारब। सेकर से संत जोहन बपतिस्ता के उपदेश मत और प्रेरित काम में पछतावा कर के पाप मन यानी स्वार्थ और खराब काम के छोड़ के ईश्वर टिन घोरेक के मुख्य चिन्ह रहे यर्दन नदी में स्नान लीजिए। हमरे के पहला स्नान बेरा प्रभु पानी से धोई रहा। एखन जन्म परब के तैयारी बेरा हमरे फिर से कहिल धोई देवु प्रभु मोर आत्मा के, साफ कर देवु मोर दिल के, रावरे के निर्मल पानी से धोई देवु। आज के सुसमाचार मुताबिक जोहन बपतिस्ता के उपदेश के मुख्य मतलब रहे यीशु के एक ईश्वर के बेटा और मसीह राजा के रूप में ग्रहण करे लगिन आदमी मन के तैयार करे। संत मरकुस अपन सुसमाचार के शुरू में है लिखेल ईश्वर के बेटा यीशु ख्रीस्त के सुसमाचार, अध्याय 1 वचन संख्या 1। ख्रीस्त कहले मसीह के अगर अवैया जन्म परब बेरा यीशु के ईश्वर के बेटा और मसीह राजा के रूप में ग्रहण करे खोजील होले हमरे के हो अपन जीवन के सुधराए दरकार है। अगर हमरे हमार दिल के उकर लगिन चरनी बनाए खोजिल होले जहाँ मोरो कत्वा रहे, अगर ग्रहण करे खोजिल हमार दिल के चरनी में मसीह राजा के अगर ग्रहण करे खोजिल होले वहाँ अगर मोरो कत्वर मोरो कचड़ा रही होले वो कैसन बसा करवाई। सेकर से अगर यीशु लगिन जगह तैयार करे खोजिल होले बुराई के छोड़ के पूरा जोश से भलाई काम करे शुरू करे चाहिए, यानी बुराई के कतवार के बढ़नाई के फेंके चाहिए और दिल के सफा सुथरा करे चाहिए। जब जब हमरे मान ईश्वर के डहार छोड़ के पाप और बुराई के डाहर जाइल तब तब टेढ़ा मेढ़ा डाहर में हिटिल। मगर का हमार जीवन डाहर के सोजाए और ओके सुधराए के काम ईश्वर के शक्ति बिना होए पारी की बिल्कुल नहीं। से लगिन ईश्वर बटे घुरे हो एकदम जरूरी है। ईश्वर बटे घुरे के माने है के विनती प्रार्थना और ईश्वर के वचन में लगाव लगाए और संस्कार मन के भक्ति से जो के। संत जोहान बपतिस्ता के व्यक्तिगत जीवन के नमूना आदमी मन के ओकर उपदेश से हो बगरा प्रभावित करत रहे। ऊंट केस के लुगा, चमड़ा के कसना, फफा पेनगा, जंगल के मौद के खाना और अवैया मासी राजा के जूता के फीता छोरे को लायक नी सोचे। ये सो जोहन बपतिस्ता के तपस्या और नम्रता के चिन्ह है के अवैया मसीह राजा के बारे ओकर जोश और निडर उपदेश में हमरे एक नबी के लक्षण देखे पारिल। वो पुराना नियम के आखिरी नबी और नया नियम के पहला नबी है काई। जन्म पर्व के तैयारी के समय जॉन बपतिस्ता के नम्रता, त्याग, तपस्या और मसीह उपरे पुख्ता विश्वास के नमूना हमरे के मन फिराव और प्रभु के डहर के तैयार करे सोच करे लगिन सबसे बढ़िया सहायता देवे। हमरे ओकर तपस्या भरल जीवन दुनिया के सुख सुविधा के त्याग और अवैया मसीह के ऊपरे पुख्ता विश्वास प्रकट करे के गुण देखे परा थी। ओकर जीवन के नमूना और मसीह के बारे ओकर गवाही के गुड़ियाक द्वारा हमरे हो जीवन सुधार करके दुनिया में यीशु के नाम के गवाही निडर होई के देवे परा। आज कल हमरे हर काम में और हमार आत्मिक जीवन के कर्तव्य काम मन में हमार आत्मिक जीवन के कर्तव्य मन पूरा करे में हो अपन सुविधा के आगे देखिल, अपन सुविधा के आगे देखिल, अपने के कोनो तकलीफ देवे के नहीं खोजिल। गिरजा जाए लगिन, विनती करे लगिन या चाहे कोनो भला काम लगिन समय देवे के लगिन कोनो तकलीफ उठाए के नहीं खोजिल, पूरा आरामदायक जीवन के खोजिल। ईश्वर के हो अपन सुविधा के भगवान बनाए खोजिल, मगर तकलीफ ने उठा ले, कोनो त्याग नहीं कर ले। सुधार कहाँ से होवी? सुधार कहाँ से होवी? जोहन बपतिस्ता के दूसरा गुण रहे नम्रता। ये घमंडी आदमी यीशु लगिन अपन दिल के पूरा पूरी देवे नहीं पारी। घमंडी आदमी ये सोचल मैं सब कोनो के जानन, सब के बुझ सिरा हों, सेकर से मोके के हर कोनो काहे चाहे सिखाए पारी, मोर से कहियो गलती नहीं होवे पारी, गलती तो नहीं होवे पारी। वो अपन गलती के नहीं देखेल और दिखाई देले हो ये स्वीकार नहीं करेल, दूसरा मन के तुच्छ करेल और अपन धन संपत्ति बुद्धि ज्ञान सवंग शक्ति के देखावटी व्यवहार करेल और अपन गलती मन के कारण दूसरा मन है कहीं कहेल अपने के अपन गलती के स्वीकार नहीं करेल। अगर वो आदमी अपने के गोटे राजा लेके सोचा थे होले, उनका दिल में असल असल मसीह राजा लगिन जगह कहाँ है, अपने है राजा है के होले। अगर वो सोचा थे मैं बिल्कुल ठीक हूँ, मोर में कोनो लाचारी कमजोरी पाप दोष ना के होले, उकर लगिन ना मुक्ति के जरूरत है ना मुक्तिदाता के। तब वो कैसन गावे परी, आओ प्रभु जल्दी आओ। जोहन बपतिस्ता के जोहन बपतिस्ता के नम्रता इतना तक रहे कि इतना जोरदार रहे कि वो कहत रहे मैं निहेर के मसीह के जूता के फीता छोरे को लायक नाखो। ये सोच घमंडी मान के दिल दिमाग में ये कांटा लेके जो बेल ये नमूना हमरे के अपन दिल टमोड़ के देखे बाध्या करेल। हमरे सब रकम के बड़वारीपन, ढिटाई, तेथरा बुद्धि, जितखोरी, देखावटी व्यवहार से काई जन के दुख दे ही। इसन व्यवहार से काई जन के दुख देही। जैसन जैसन जन्म परब पासे पासे आवाते हमार मुख्य चिंता का है के नया लुगा, नाच डेग, कैरोल गावेक, छरनी बनाए, सिंगर पत्थर, खाए पिए है के कि हमार मनोभाव, जियक ढंग, व्यवहार, ठेड़ा मतलब के कुछ ना कुछ बदली करे। हमार मुख्य ध्यान और चिंता कौन चीज ऊपर जाए। बेनती, हे दयालु आबा, जब हमरे और बेटा और हमार मसीह राजा के स्वागत लगिन तैयारी करा थी, कृपा देव की जोहन बपतिस्ता के उपदेश के ग्रहण करके अपन जीवन के डहर के सोजाए, पाप मन के स्वीकार करे, ओकर लगिन पछतावा करे, रावरे से क्षमा मांगे और रावरे और पड़ोसी मन संगे नवा संबंध जोड़े परब और ओकर नेवरल गुण के अपनाए परब। आमीन।